डिमेंशिया के साथ जीवन चुनौतीपूर्ण हो सकेला, लेकिन डिमेंशिया से पीड़ित लोग के स्वतंत्र बने में मदद करे के तरीका बा। डिमेंशिया से पीड़ित लोग के मदद करे खातिर 3 टिप्स। स्वस्थ सक्रिय रहे के व्यायाम, चाहे वो पैदल चलल होखे भा योगा से शारीरिक और मानसिक दोनों तरह के स्वास्थ्य में सुधार होला। फल, सब्जी अवरी प्रोटीन के संतुलित आहार खइला से दिमाग के स्वास्थ्य में मदद मिलेला। धूम्रपान अवरी शराब से बचे के चाहिए, काहे कि एकरा से लक्षण अवरी खराब हो सकता। नियमित स्वास्थ्य जांच से कवनो बदलाव के ट्रैक कईल आसान हो जाला अवरी उचित देखभाल सुनिश्चित हो जाला। मन के व्यस्त रखल, महत्वपूर्ण काम के याद राखे अवरी तनाव कम करे खाती सूची चाहे कैलेंडर के इस्तेमाल करी। पेंटिंग अवरी बागवानी जैसन शौक में व्यस्त रही, जवना से दिमाग सक्रिय रहेला अवरी आपके मूड बढ़ेला। परिवार, दोस्त भा सामाजिक समूह से जुड़ल रहला से भावनात्मक सहायता मिलेला। भविष्य खातिर योजना बनावल, भरोसेमंद लोग के नामित करी जे जरूरत पड़ला पर फैसला लेबे में मदद कर सके। आपन भविष्य के देखभाल के प्राथमिकता लिखी, ताकि सबके पता चल सके कि रवा का चाहत बानी। बाहर निकलत घरी सुरक्षित रहे खातिर आईडी अवरी आपातकालीन संपर्क के जानकारी अपना संगे लेके आई। सहायता समूह में शामिल होखला से भावनात्मक ताकत आ साझा अनुभव मिलेला। भले डिमेंशिया के कवनो इलाज नहीं खे, लेकिन ये टिप्स लक्षण के प्रबंधन में मदद कर सकता अवरी जीवन के गुणवत्ता में सुधार कर सकता, जवना से स्वतंत्रता अवरी भलाई बढ़ सकता।